अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। वयस्तफ्तूनक फिन्निसाई कुलिल्लाहु युफ्तीकुम फीहिन्न वमा युतला अलैकुम फिल किताबि फी यतामन निसाइ अल्लाती ला तुअतूनहुन्ना मा कुतिब लहुन्ना वतरगबून अन तन्किहूहुन्ना वल्मुस्तضعफीन मिनल विल्दानि व अन तक़ूमू लिल्यतामा बिलक़िस्त वमा तफ़अलू मिन खैरिन फ़इन्नल्लाह कान बिही अलीमा। व इन इम्रअतुन खाफ़त मिन बअलिहा नुशूज़न औ इअराज़न फ़ला जुनाह अलैहिमा अन युस्लिहा बैनहुमा सुल्हा वस्सुल्हु खैर व उहज़िरतिल अनफुसुश्शुह व इन तुहसिनु व तत्तक़ू फ़इन्नल्लाह कान बिमा तअमलून ख़बीरा। वलन तस्ततीअू अन तअदिलू बैनन निसाइ वलौ हरस्तुम फला तमीलू कुल्लल मैली फ़तज़रूहा कल्मुअल्लक़ति व इन तुस्लिहू व तत्तक़ू फ़इन्नल्लाह कान गफ़ूरर रहीमा। व इन यतफ़र्रक़ा युग़निल्लाहु कुल्लम मिन सअतिही व कानल्लाहु वासिअन हकीमा।
ولله ما في السماوات وما في الأرض ولقد وصينا الذين أوتوا الكتاب من قبلكم وإياكم أن اتقوا الله وإن تكفروا فإن لله ما في السماوات وما في الأرض وكان الله غنيا حميدا ولله ما في السماوات وما في الأرض وكفى بالله وكيلا إن يشأ يذهبكم أيها الناس ويأتي بآخرين وكان الله على ذلك قديرا من كان يريد ثواب الدنيا فعند الله ثواب الدنيا والآخرة وكان الله سميعا بصيرا